नम्है राजी जशपुर राजी बरके जोड़ी रे। एंग्है तरा कुद्दा गे हो, बरके जोड़ी रे, एंग्है तरा कुद्दा गे। हे राजी, नम्है राजी जशपुर राजी। हे राजी, नम्है राजी जशपुर राजी, जशपुर जिला छत्तीसगढ़। नमस्कार संगे बगारो, स्वागत रई एंग्है चैनल नू। और जमारिन गोड़ लागी, जय जोहार, नमस्कार। और निमन एन एकअम बारी याद नन्दन, सुम्हरआदन हेके। बीड़ी अरगी ख़ने हूँ निमन याद नन्दन और पुत्ती ख़ने हूँ। और नीम एंगन याद नन्दर का मला। एन बीरी बीरी निम्है सुरता बरई, ख़ने ई ख़ाड़ तरम बरदन कत्था कमआ गे। और एकासे रअदर, जमर बने किस कोड़ेम रअदर हेअन। और इन्ना एन कुँड़ुख़ कत्था कमओन, नम्है मूल बोली भाषा कुँड़ुख़ बोली। तो संगेरो निम्है संगे मिलरआ बरदन अजम दव लग्गी और नीम एंग्है प्रोग्राम अबोन एरदर एंगा हूँ जिया ती बहुत खुश लग्गी। और निमा गे हूँ बढ़िया लग्गी हेअन ख़नेम एरदर। और एन्नेम एंग्है संगे मया प्रेम कमचका रअके एन एन्नेम विश्वास नन्दन एन निम्है ती। और जैसे कि नम्है कुँड़ुख़ राजी, नम्है राजी, परता राजी, ख़ाड़ झरिया अजम दव लग्गी। तो और एन्दरा बओन बाचकन इन्ना, छिस रे, अजम भुलरआ बेद्ददन एन। तो नम्है कुँड़ुख़ बोली कटिक अजीब लग्गी, लग्गना नू गा, लेकिन अजम मीठा लग्गी बअनर ख़ने, एकदम तीनी रासी लेखा। तो और जमर कोड़ेम कोड़ेम गा रअदर, इन्द्रिइम बरन ही बीमारी ठीक मल्ला। और बुझुरदर का मल बुझुरदर, इदन हूँ एंगन कटिक कमेंट ननके दे तेंगके, एन कटिक कटिक रोज सिखाबओन निमन कुँड़ुख़ कत्था कमआ गे। कुँड़ुख़ कत्थन उराँव भाषान बअनर कुँड़ुख़ बोली। तो दोस्ती बगारो, नम्है समाज अभी कटिक नॉर्मल नू गरगी बरआ, जरूर बरओ, एंग्है ई आशा रई। काहे कि अभी जैसे कि एरादन नम्है जशपुर जिला बहुत आगे काली जम्मा ही क्षेत्र नू। आद भले संगीत ही क्षेत्र ही एन्दरा मल रओ, जम्मा नू आगे रई, डांस नू हूँ। और ईद गा अजम सुन्दराही किस रई नम्है जशपुर जिला, ओन्टे पेल्लो लेखम रई। इसन बीड़ी हूँ अरगी ख़ने एन्ने लग्गी कि स्वर्ग राजी लेखा लग्गी। और नम्है कत्था, नम्है एड़पा तारिन एन्दरा एन्दरा बअनर इन्ना तेंगोन ने। मेनके ध्यान से एम्बा हूँ बरआ सक्कन हेके। तो आलारिन आलर बअनर, मनवारिन आलर, नाम मनवा ख़द्दत हिकदत। तो इन्नु नम्है नाता बहुत लग्गदत बआ। मेत मुक्का बअनर, पति पत्नी अपन मेत मुक्का बअनर। बेंजरका कुकेरिन हूँ मुक्का बअनर। और मेता बअनर बेंजरका आलासिन। और छोटे आलारिन ख़द्दा बअनर, ख़द्दा, ख़द्दो। और कटिक आलर परदनर कानर ख़ने आरिन जोंख़ारिन कुक्को बअनर और पेल्लारिन कुके बअनर, कुक्को और कुके। और जोंख़र पेल्लर, ईर 21 साल ती अजो मनर कानर आरिन जोंख़र पेल्लर बअनर। लड़का लड़की, जोंख़ पेल्लो, पेल्लो। मस्त लग्गी ने? मेना होले नीम हूँ बाचेर के अज्जम दव लग्गी एंगा गा। तो दुस्ती बगारो तंग्यो सी इंग्यो ही तंग्योन हूँ अज्जी बअदन और एम्बा सी तंग्योन हूँ अज्जी बअदन। नम्है दियो तरा अज्जी किस बअनर दियो तरा। और अयो, अबा, दादा, और जैसे एन दादा हिकदन होले, नीम एंग्है ती छोटे हिकदर होले, निमन एन इंगड़ी बओन। और नम्है ई ख़ेख़ेल नू अजम बने अड्डा नू रअदत, कि ना इसन बग्गे ठंडा लग्गी ना, चेंप बग्गे चेंप पुई, ठीक ठाक पुई चेंप, ना बग्गे गरम लग्गी, जम्मा किस एकदम हिसाब किताब बराबर एकदम बैलेंस नू रई। तो दुस्ती बगारो, अगर नीम एकसन एकसन रअदर कटिक कमेंट ननके ती तेंगके ने। एन अक्कुन रअदन अउरी जोर ख़ाड़ नू, इसन टुकु पखना एरादर हेअन। और एंगा इसन अजम दव लग्गी अक्कुन बीड़ी पुत्ती ख़ने इजम कुद्दा बरदन। और नीम एकसन एकसन रअदर कमेंट ननके ती जरूर तेंगके। और एन ठीक और एन्नेम बरओन उन्दुल उन्दुल कुँड़ुख़ कत्था कमआ गे निम्है बीच। अतगे एन कादन अक्कुन एड़पा एम्बा सोंदरआ चिअस ओन्ना मोख़ना कटिक ओनोन मोख़ोन ती कओन। तो अतगे फिर भेंटारओत एकसन किस एन्नेम टाका टुड़ु नदी नाला नू, ख़ाड़ झरिया नू। नदिया बन ख़ाड़ बअनर और इदन चटेना बन पखना बअनर। जमर अलग अलग बअनर हेअन। और एन एकासे एथरआदन एकदम हीरो ने। और एन्नेम माया प्रेम कमचका रअके। और एन नया नया जानकारी ती एन्नेम बरआत रओन। अतगे एंगन बिदा चिआ। नमस्कार।